राशन कार्ड ग्रामीण पांचटी नूतन नियम लागू है। तो देखंतु आपण माने राशन कार्ड रे मागणा राशन सामग्री पाउचंती। देखंतु समय समय रे राज्य सरकार और केंद्र सरकार मिसी राशन कार्ड नियम रे किछिटा परिवर्तन करंती। एहारी मध्य रे सरकार तरफ राशन कार्ड रे नूतन नियम लागू होईची। जो मानक पाखरे राशन कार्ड अछि, जो माने नुआ करी आवेदन करिसंती राशन कार्ड पाइबा पाए, जो मानकर राशन कार्ड रे आवेदन करिसंती किंतु तांकर अप्रूवल हेई जाइछि किंतु कार्ड मिली नाही, तो सेमानक पाई एही खबरटी रहिछि गुरुत्वपूर्ण। सेतिपाई आपण भिडियोटी को आरंभ रु शेष पर्यंत देखंतु बिना स्किप रे, जहा फल रे आपण जानि परिबे, बुझि परिबे। चलंतु आजिर भिडियोटी को आरंभ करिबा। किंतु वीडियो आरंभ करने पूर्वर आपण मान कही रखी, चैनल जदि नुआ करी आपण वीडियोटी देखु थांती, वीडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा घंटी चिन्ह को दबाई दियंतु, कारण सरकार को तरफ नुआ नुआ अपडेट नुआ नुआ योजना आपण आग पाई परिबे। देखंतु ग्रामांचल रे बास करुथिबा लोकंक पई राशन कार्ड एक गुरुत्वपूर्ण दस्तावेज। यह केवल सरकारी योजनार लाभ उठाइबारे साहाय्य करे नाही, बरं गरीब एवं असहायता परिवार को शस्य, चीनी, तेल इत्यादि अत्यावश्यक सामग्री मध्य सुलभ मूल्य रे जुगाई थाए। आपण जानिछंती भारत सरकार एवं राज्य सरकार माने राशन कार्ड माध्यम रे गरीब परिवार को आर्थिक सहायता एवं खाद्य सुरक्षा प्रदान करबा पाए मिलित भाव रे कार्य करंती। अनेक समय रे ग्रामांचल लोक माने जानि पारंती नाही जे सेमानक नाम राशन कार्ड तालिका रे अछि कि नाही। एही कारणरू सरकार प्रति वर्ष एक नूतन राशन कार्ड ग्रामांचल तालिका प्रकाश करती, जेउथिरे समस्त योग्य परिवार नाम अंतर्भुक्त होता है। एही तालिका ऑनलाइन रे मध्य देखा जाई परिबो, जहा द्वारा गाँर लोक माने सहजरे जानि परिबे जे सेमानक नाम अछि कि नाही। आसंतु जानिबा राशन कार्ड को नहीं कौन रही नुआ अपडेट। राशन कार्ड ग्रामीण तालिका हेउची सेही समस्त परिवार तालिका जो माने सरकार ठारू सस्ता राशन पाती। एही तालिका रे नाम सामिल हेबार अर्थ हेउची जे परिवार प्रति मासरे सरकारी राशन दुकान रो चाउल, गहम, चीनी, तेल भली अत्यावश्यक सामग्री कम मूल्य रे पाइबे। एही तालिका प्रत्येक राज्यर खाद्य एवं जोगाण विभाग रो वेबसाइट रे प्रकाशित होईची। देखंतु सरकार द्वारा मुख्यतः 3 प्रकार राशन कार्ड जोगाई दिया जाय थाए लोकमानक पई। तो आपण मानकर एक रे बीपीएल कार्ड अर्थात दारिद्र्य सीमारेखा तले रोथिबा लोक माने पाइबे। 2 रे आपण मानकर एपीएल दारिद्र्य सीमारेखा ऊपर रोथिबा लोक माने ए कार्डटी को पाइबे। 3 नंबर रे आपण मानकर अंत्योदय राशन कार्ड। बीपीएल एवं अंत्योदय कार्डधारी माने सर्वाधिक सब्सिडी पाती। ग्रामांचल अधिकांश लोक बीपीएल एवं अंत्योदय कार्ड पाई आवेदन करती, कारण से माने एथिरु अधिक लाभ पाती। आसंतु जानिबा राशन कार्ड योजना रे उपलब्ध सुविधा गुड़िक विषय टिके नजर पकई देबा। आपण माने भी साम्यक सूचना पाइजिबे जे वर्तमान राशन कार्ड रे कौन सब सुविधा मिलुची। देखंतु राशन कार्ड माध्यम रे सरकार गरीब एवं असहाय लोकन को अनेक सुविधा जोगाई थांती। सबुठारु बड़ लाभ हेउची जे परिवार को प्रति मासरे सस्तारे खाद्य मिलता है। यह व्यतीत अनेक समय रे सरकार उज्ज्वला गैस योजना, प्रधानमंत्री आवास योजना, वार्षिक पेंशन योजना इत्यादि योजना रे राशन कार्ड को परिचय पत्र भाव रे स्वीकृति देइथांती। आपण मध्य जानिथिबे राशन कार्ड एक गुरुत्वपूर्ण डॉक्यूमेंट्स भावे कार्य करे। देखंतु ग्रामांचल रे पिला माने राशन कार्ड माध्यम रे स्कूल रे मध्याह्न भोजन, छात्रवृत्ति एवं अन्यान्य सरकारी योजनार लाभ मध्य पाती। अनेक राज्य रे राशन कार्ड विद्युत बिल, स्वास्थ्य बीमा एवं अन्यान्य सामाजिक सुरक्षा योजना रे रिहातिर सुविधा मध्य प्रदान करे। आसंतु जानिबा राशन कार्ड ग्रामीण तालिका रे नाम किपरि आपण जांच करिवे किंबा जोड़िबे। देखंतु जदि आपण जानिबा को चाहंती जे आपणक नाम राशन कार्ड ग्रामीण तालिका रे अछि कि नाही, तेबे एथिपाई आपण को आपणक राज्यर खाद्य एवं जोगाण विभाग वेबसाइट परिदर्शन करने को पड़ो। सेठारे आपण को राशन कार्ड तालिका किंबा ग्रामीण अंचल राशन कार्ड तालिका विकल्प मिलिबो। देखंतु तालिका रे आपण को नाम देखिबा पाई आपण को आपण मानकर जिला, ब्लॉक, पंचायत एवं गाँव नाम चयन करने को पड़ो। या परे संपूर्ण तालिका खोलिबो,
ଯେଉଁଥିରେ ଆପଣ ଆପଣମାନଙ୍କର ପରିବାରର ନାମ, କାର୍ଡ଼ ନମ୍ବର ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ସୂଚନା ଦେଖିପାରିବେ। ଯଦି ନାମ ନାହିଁ, ତେବେ ଆପଣ ଏକ ନୂତନ ରାସନ କାର୍ଡ଼ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଆସନ୍ତୁ, ଯେଉଁମାନଙ୍କ ପାଖରେ ରାସନ କାର୍ଡ଼ ନାହିଁ ସେମାନେ ନୂତନ ରାସନ କାର୍ଡ଼ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ତ ରାସନ କାର୍ଡ଼ କରିବା ପାଇଁ ଆପଣମାନେ କେମିତି ଆବେଦନ କରିବେ ତାର ପ୍ରୋସେସ୍ କ'ଣ ରହିଛି ଡିଟେଲ୍ସ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଜଣାଉଛି। ଦେଖନ୍ତୁ, ରାସନ କାର୍ଡ଼ ପାଇଁ ଆବେଦନ କରିବାକୁ ହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣମାନଙ୍କର ନିକଟସ୍ଥ ଜନସେବା କେନ୍ଦ୍ର କିମ୍ବା ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟାଳୟକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆପଣଙ୍କୁ ସେଠାରୁ ଆବେଦନ ଫର୍ମ ନେବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ସେଥିରେ ଆବଶ୍ୟକ ସୂଚନା ପୂରଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆବେଦନ ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ପରିଚୟ ପତ୍ର, ବାସସ୍ଥାନ ପ୍ରମାଣପତ୍ର, ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ବିଷୟରେ ସୂଚନା ଏବଂ ପାସପୋର୍ଟ ଆକାରର ଫଟୋ ସଂଲଗ୍ନ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଫର୍ମ ଦାଖଲ କରିବା ପରେ ଅଧିକାରୀମାନେ ଏହାକୁ ଯାଞ୍ଚ କରନ୍ତି ଏବଂ ଯଦି ସବୁକିଛି ଠିକ୍ ଥାଏ ତେବେ ଆପଣଙ୍କ ନାମ ପରବର୍ତ୍ତୀ ରାସନ କାର୍ଡ଼ ଗ୍ରାମୀଣ ତାଲିକାରେ ଯୋଡ଼ା ହୋଇଯାଏ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ରାସନ କାର୍ଡ଼ ଗ୍ରାମୀଣ ତାଲିକା ସହିତ ଜଡ଼ିତ କିଛି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟ। ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରତିବର୍ଷ ରାସନ କାର୍ଡ଼ ତାଲିକା ଅପଡେଟ୍ କରାଯାଏ, ଯେଉଁଥିରେ ନୂତନ ନାମ ଯୋଡ଼ାଯାଏ ଏବଂ ପୁରୁଣା ନାମ ମଧ୍ୟ କଢ଼ାଯାଇପାରିବ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପରିବାରର କୌଣସି ସଦସ୍ୟଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଯାଏ କିମ୍ବା କୌଣସି ନୂତନ ସଦସ୍ୟ ଏଥିରେ ସାମିଲ ହୁଅନ୍ତି, ତା ସହିତ କୌଣସି ସଦସ୍ୟଙ୍କର ଚାକିରି ହୋଇଯାଏ, ତେବେ ସେହି ସୂଚନା ବିଭାଗକୁ ଦେବା ମଧ୍ୟ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଯଦି ରାସନ କାର୍ଡ଼ରେ କୌଣସି ଭୁଲ ଥାଏ ତେବେ ଆପଣ ସଂଶୋଧନ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣ ଯଦି ନୂଆ କରି ରାସନ କାର୍ଡ଼ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ସର୍ଭେ ପ୍ରକ୍ରିୟା ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଜାରି ହେବ। ତ ଆପଣମାନଙ୍କର ଏହି ସର୍ଭେ ପ୍ରକ୍ରିୟା ଘରକୁ ଆସି ଅଫିସରମାନେ କରିବେ। ତ ଏହି ସର୍ଭେରେ କିଛିଟା ପ୍ରଶ୍ନ ଆପଣମାନଙ୍କୁ ପଚରାଯିବ। ଯଦି ଆପଣମାନେ ସେହି ପ୍ରଶ୍ନ ଠିକ୍ ଭାବରେ ଉତ୍ତର ଦେଇଦିଅନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କର ରାସନ କାର୍ଡ଼ରେ ନାମ ଆସିଯିବ ଆଉ କିଛି ଦିନ ଭିତରେ ଆପଣମାନଙ୍କର ରାସନ କାର୍ଡ଼ଟି ପଳେଇ ଆସିବ। ଭେରିଫିକେସନ୍ ସମୟରେ ଆପଣମାନଙ୍କର ଦେଖାଯିବ ଯେ ଆପଣମାନଙ୍କର 2 ତାଲା ବିଲ୍ଡିଂ ଅଛି କି ନାହିଁ, ତା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଘରେ 4 ଚକିଆ ଯାନ ଅଛି କି ନାହିଁ। ତ ଯେଉଁ ହିତାଧିକାରୀ ରାସନ କାର୍ଡ଼ ଆବେଦନ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ନାମରେ 4 ଚକିଆ ଯାନ ଅଛି କି ନାହିଁ, ତା ସହିତ ଆପଣମାନଙ୍କର ସରକାରୀ ଚାକିରି ଅଛି କି ନାହିଁ ସେଇଟା ମଧ୍ୟ ଭେରିଫିକେସନ୍ କରାଯିବ। ତା ସହିତ ଆପଣମାନେ କୌଣସି ITR ଫାଇଲ୍ କରିଛନ୍ତି କି ଅର୍ଥାତ୍ ଇନକମ୍ ଟ୍ୟାକ୍ସ ଦେଉଛନ୍ତି କି ନାହିଁ, ଇଏ ସବୁ ଭେରିଫିକେସନ୍ ହେବ। ଭେରିଫିକେସନ୍ ହେଲା ପରେ ଆପଣମାନେ ରାସନ କାର୍ଡ଼ ପାଇବେ। ଦେଖନ୍ତୁ, ଗରିବ ଏବଂ ଅସହାୟ ପରିବାର ପାଇଁ ରାସନ କାର୍ଡ଼ ଗ୍ରାମୀଣ ତାଲିକା ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଏହା ଦ୍ୱାରା ସରକାରୀ ଯୋଜନାର ଲାଭ ସହଜରେ ମିଳିପାରିବ ଏବଂ ପରିବାରର ଆର୍ଥିକ ଅବସ୍ଥା ମଧ୍ୟ ସୁଦୃଢ଼ ହେବ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ନାମ ତାଲିକାରେ ନାହିଁ ତେବେ ଶୀଘ୍ର ଆବେଦନ କରନ୍ତୁ ଏବଂ ସରକାରୀ ଯୋଜନାର ପୂର୍ଣ୍ଣ ଲାଭ ଉଠାନ୍ତୁ।